नमस्ते। जि राजु शिल्पकार। जिगु पुर्खांनिसें बाँसुरी, सिंया बाँसुरी दय्केगु पेसा खः जिगु। आः थ्व पेसा बाज्या पिन्संनिसें याना वयाच्वंगु जुल। आः थौं जि छय्, आः जिगु काय्नं नं थ्व हे ज्या याइ। आः थ्व सिंया धायेबलय् चाहिँ सिं, जुन सिं चाहिँ बजारय् सिं काये हया, काठगोडामा सिं काये हयेबलय् चाहिँ सिं प्याउ जुइ, मला। व प्याउ सिंत चाहिँ आः झीसं चाहिँ वर्ष वर्ष लगय् यानाः चाहिँ सिजनिङ यायेगु जुइ। व सिजनिङ टाइम यक्व लगय् जुइगु छगू जुल। अले व सिं जक फयाः नं मजिल, सिंयापट्टि जुन क्वालिटी व नं सय्के माल। जुन सिंया क्वालिटी, सिंया सिजनिङ व ठ्याक्क मिलाये फत धाःसा झीसं चाहिँ साउन्ड यक्व बांलाक वय्के फइ। आः थ्व झी पौयापट्टि वयाबलय् चाहिँ पौ कयाहल, पौलय् अलरेडी प्वाः ह्वः दइ। अके चाहिँ थ्व न्हय्प्वाः च्याप्वाः जक खनेगु जुइ। आः झीगुलिइ व मखु कि, झीसं चाहिँ थ्व सिं कयाः हया, सिं कच्चा पदार्थ जुल। अके चाहिँ झीसं दुने ह्वःगु साइज मिले यानाः, ह्वः दय्केगुनिसें कयाः दक्व मिले यानाः वयाबलय् चाहिँ सिं कस्ट प्लस झीगु मेहनत यक्व तुयु जुल। अथे चाहिँ सिं कस्ट व मेहनत यक्व तुइबलय् चाहिँ झीसं चाहिँ पौ स्यानाः चाहिँ भचा कस्ट ला हाइ हे जुइ जुल। अथे चाहिँ थौंकन्हय् मार्केटय् गय् जुल धाःसा चाहिँ पौया दँ। दक्वस्यां धाइ पौया दँ, पौया जक दक्वस्यां युज यात। अझ अके माथि प्लास्टिक नं युज याना हल। आः जिगु बिचारं छु धाःसा चाहिँ जिं गुलि फु कम यानाः झी थ्व नेवाः दाजुकिजापिन्त चाहिँ फुक्क झीगु हे ल्हातय्, झीगु नेपालय् बने जूपट्टि व बाँसुरी पुइ फयेमा धइगु जिगु बिचार।